रै चेले, के खुड़का कर रहा है? और के, अपणे कर्मां नै रोऊं हूँ, तेरे जूठे कासण मांजण लाग रह्या हूँ। मांज ले तै, फेर खाणा ही बणाणा है। हाँ, पीपे का चून तै चार दिन होगे खत्म होए, और के मैं अपणे हाड्डां नै रांधूं? आप तो भूखा मरै है, मेरी और आतड़ी मोच राखी है तन्नै। कोए बात ना चेले, अपणे दिन भी अच्छे आवैंगे। महाराज, 20 साल होगे तन्नै धक्के खाते, ईब ताईं तै तेरे दिन आए ना, न्यू हांडै तू दुनिया के जूत खाता। आवै क्यूँ ना, मन्नै के किसे का हथेला मार रखा है? वो तो महाराज तू जाणै, मैं के तेरी ढाळ लोगां नै हगता देख के आया करूं। रै आवैंगे, तू देख लिए, एक बार फंसण दे मोटी मुर्गी। तू सही भाई, तड़कै तै तू दारू नै भी नाटै था, ईब चाहिए तन्नै तंदूरी चिकन। या तेरी समझ तै बाहर सै, जब तू राख राख्या सै, मूरख। क्यूँ राख राख्या हूँ, क्यूँ राख राख्या हूँ? ता दे मन्नै, नंगड़ किते का। अच्छा, इसे माड़े तै ना आगे, अर तू मन्नै नंगड़ बतावैगा। ओड था तू, ओड। जब पाळा था मन्नै तू, अर तू ही मन्नै आँख दिखावै है। रै चेले, ये दिन आगे मेरे, तू मन्नै आँख दिखावैगा। अरे ओ भाई, रोवै मत ना, तू हर बार है ना मन्नै इमोशनल ब्लैकमेल कर ले है। बता, के करणा है तन्नै? करणा के सै? ठा झोळा, जा गाम में, कर रोटियां प्रबंध। ठीक सै तो चाल। अरे कित गए सारे के सारे? यार, एक गड्ढा है और किंघा जांदे, अर मेरे बरगी बूढ़ी लुगाई नै किंघा राह बाहर जाण का और। भागवान, तू बर्तन मांजै? अरे घर में दो दो बहू रही। बहू तो दोनों सलाह कर रही, अर भीतर घर में पड़ी, कट्ठी खावैं, कट्ठी सोवैं अर कट्ठी बाहर जावैं। देख ले तै, तेरी ए पसंद सै यार। अच्छा, बढ़िया हो जा, वो तो तेरे करम, अर घटिया हो जा, अर वो मेरी पसंद, हैं? या तेरी कहण की आदत नहीं जांदी? मन्नै तेरे तै हजार बार कही, बहुआं नै दाब कर राखिए, मेरी एक नहीं मानी। और लड़ा ले लाड, गोबर खा ले बे। तो चल्या जा उरै तै, नहीं तो मैं फांसी खा के मर जाऊंगी। अरे क्यूँ इसा काम करै सै, हैं? इन बहुआं के चक्कर में मैं अपणा घर क्यूँ उजाड़ूंगा? पिंकी, ए मोनिका, ये कित गई दोनों? हाँ बाबू, के हो रह्या सै? क्यां तै सारे घर नै सर पर ठा रह्या सै? ले देख, देख इनका बोलणा, हैं? आए, तेरी माँ बासण मांजै, तम दोनों ठाल मारो, एक की शर्म भाजगी थारी। ओ बाबू, वो मोनिका का सर दुखै था, उका सर दबाण लाग रही थी मैं। फेर न्यू करो, तम सारे मिलकै मेरा गळा दाब द्यो। अरे ओ उतरांडे, मखा तू थोड़ी हाण चुप नहीं हो सकती? बेटी, देखे यू काम बढ़िया ना सै, हैं? कोई देखेगा तो के कहेगा? बाबू, फेर याड़ै के बरात आवै थी, थोड़ी हाण में मैं आपां नै मांज लेती, पर मेरी माँ का इका तगाजा ना डटै, आप लागी मांजण। पड़ी रह। ये सुण तै भी, एक की चाली सुण। या नहीं रुका करती, दोनों रानियां, या तो रानी, फोड़ दिए मेरे भाग। भाग तै मेरे फूट गए, जिस दिन मैं तन्नै ब्याह के ल्याया था, रांडे। तो मेरे सिर पर चढ़े रह करे, हैं? रै कंचनी, फेर इन्नै कहंदी क्यूँ नहीं तू, हैं? देखिए, तेरे पटक दियो तो डांट ले, हैं? अरे घर की कमान लुगाई के हाथ में सै, हैं? बहू बेटियां नै डांटता मैं आच्छा लागूंगा के? तेरी क्यूँ शर्म भाज रही सै? किस तरह भाई हो? आजा, मेरे भीतर बैठ जा तू। देखिए, तन्नै आठ बड़े माणस नै शर्म नहीं आती? के कहूँ? रै चेले, मन्नै भी चाल गेल्यां, ये मन्नै पाड़ लेंगे। आजा, तन्नै भी मेरा जीणा हराम कर राख्या है। चल। मेरा तो भाई सांस फूल गया। महाराज, कितना कुछ ना होया, चल उड़ै बैठेंगे। ओड़ै के चादर बिछ रही है, उड़ै बैठेंगे। लोगां नै भी कुत्ते पाल राखे हैं, न्यू नहीं एक गां पाल लें। और के, भैंस पाल ले, म्हारै भी दूध हो जा, छाछ होगा। हाँ चाचा, बात तो तू सही कहे है। ओ मूर्ख, चाचा कोना तेरा मैं, महाराज सूं। चेले, मेरी टांग तो लांबी होगी, लटकै है। लांबी ना हुई, ये चप्पल और गंदी नाली में गेर देगा। चल उड़ै बैठेंगे। चल चेले। धोणी मन्नै पड़ेंगी फेर। ओम शांति, शांति, शांति। महाराज, आज तो फंस गए थे कसूते, बच गए। तम आड़ै क्यूकर बैठे हो बारणे आगै मंगत्यां की ढाळा? भिखारी हो के? माई की बेटी, न्यू क्यूकर बोली? तन्नै बेरा है छोटू नाथ की शक्ति का? मन्नै थारी शक्ति का जाण कै करणा भी के है? मन्नै शक्तिमान बणना है? आगे तै हट जाओ, सारे बारणे नै घेरे बैठे। चले। मूर्ख लुगाई, तन्नै समझ नहीं आई? बाबा नै 50 साल तपस्या कर राखी है, वो भी भट्ठे की चिमनी के ऊपर बैठ के। ए झूठे, क्यूँ गड़ंग पेलै है? थारे में तो कोई सा भी ना लागता 50 साल का तो। पागल, चेला म्हारी दोनों की मजाक बतावै है। थारी दोनुआं की मजाक है, फेर तो 50 तै ज्यादा होवै है। चेले, इसा लागै है मैं थाली मैडम फंस गए, लिकड़ ले आड़ै तै। महाराज, तू सही कह है, मैथ में तो मेरा हमेशा हाथ कमजोर रहा है। ए, तम जाओ नै, कित के बाबा हो? लोक निरंजन। माई, तेरे ग्रह ठीक नहीं चाल रहे हैं, तेरे पीछे पित्तर लाग रहे हैं, वो भी जेळी लेके। तू उनका कुछ करती नहीं है। चेले, चल ना कुटिया में। खाली झोला पड़्या है, एक मुट्ठी चून नै किस किस के कान कै लावैगा तू? डिनर का प्रबंध करूँ हूँ। ए बाबा, के बतळाण लागे तम इबे? अरे दुखड़ा बतावै था महाराज जी, न्यू कह है, माई की बेटी बहुत दुखी है। मैं तो जमा मौज काट रही हूँ बाबा। तू तो मौज काट रही सै, जो तेरे पाछै पाछै दुखी हो रहे सै। ये तो भूखे मरै सै। कौण है बाबा? कौण है मेरे पाछै पाछै? डरावै क्यूँ है? थारे पित्तर है, थारे पित्तर चंपा, थारे पित्तर है। चंपा, तन्नै मेरे नाम का क्यूकर बेरा बाबा? बाबा अंतर्यामी है, ठीक है, सब कुछ बेरा बाबा नै। फेर बाबा, इसका किमे इलाज है के? माई की बेटी, इलाज तो तेरा कुटिया में जाके होगा। और सुणे, महाराज की उड़ै शक्ति डबल हो जा है, उके डेरे पे जाते ही। फेर बाबा, इसका किमे इंतजाम करो, मेरै तो बहम हो गया यो। इसका इलाज तो बड़ा आसान है, दे 500 का। रै चेले, 2000 पी ले। ओ महाराज, 2000 का नोट बंद हो रहा है पिछले महीने तै। दे चेली। पर मैं तो दुकान पर राशन लेण जाऊं बाबा। देखा, बाबा आड़ै भूखे मरै सै, ये राशन लेण जा है। बाबा, के मतलब है? बाबा की बाणी तै थारे पित्तर बोलण लाग रहे हैं, चुपचाप दे दे। बाबा भूखे मरण लाग रहे हैं। बाबा, ये तो हो जाएंगे ना म्हारे पित्तर राजी? जा माई की बेटी, मौज ले। तन्नै भूखे बाबा का पेट भरा है, ना ना, अपणे पित्तरां का पेट भरा है। जा, काचे करतूते उड़ा। महाराज। हाँ, बोल। रात का तो प्रबंध हो गया। हाँ, हो तो गया, पर इसमें ताल ताल बनेगी। कोई बात ना, 500 का नोट है, चल कुटिया कान्या चालेंगे। आए माँ, मरगी री। मरी कोन्या, मरै तै ईब गी। ईब के हो गया? बुड्ढा अर बुढ़िया की दोनुआ की मीटिंग बैठ रही सै, our new कहै, मेरा तो कति खून पी लिया, कोई सी बहू काम नहीं करती। हाँ, ईब के वे हमनै कोल्हू में पेलेंगे? साबत दिन तो लागे रहवां हां, अर जो उस बुढ़िया का बस चाले ना, तो वा पड़ोसियां का भी काम म्हारे पे करवावे। बेबे, किमे ना किमे तो करणा पड़ेगा, मेरे बस की कोन्या इनके कासण डोबरे करणे। जाब्ता तो सै मेरे धोरै, अर इसा सै, ये पाणी नै पापा, खसम नै चाचा कहवैगी। आए, इसा के करेगी जीजी? ए पिंकी, जो मैं करूंगी ना, उसका तो आपे सारे कुणबे नै बेरा लाग जाएगा। तन्नै मेरा साथ देणा पड़ेगा। आए बेबे, मन्नै तो सदा ए तेरा साथ दिया है, चाहे बेशक बेबे तू है ना मन्नै कुएं में गेला लेके पड़ जा, जब भी तेरी गेला चालूंगी। ए कुएं में तो किसे और नै गेरूंगी, इसा काम कर दूंगी, खुद नै तो काम करणा नी पड़ै, सारा कुणबा आगै पाछै हांडैगा सेवा करता। ए जीजी, इब मन्ने तावली सी बता दे, तू इसा के काम करेगी? तन्ने एक काम करणा पड़ेगा। के? ए, देख कदे दोनूं फंस जां। मन्ने भी किसे फद्दू माणस का हाथ मांग लिया। बेहूदी, इसमें दोनों का फायदा सै। है, ठीक सै, तब मन्ने ईब करया सारा कुणबा कट्ठा। ईब बोल तू, हैं? 1 घंटा चर चर कर रही थी। माँ री, ए माँ, ओ बाबू, नास हो गया, चाल के देख ले एक बारी। ये ऐसा के बिजली पड़ गई? ए बोडिया, क्यूँ मेरा अंडोला बणा रख्या सै? कदे तो तेरी माँ नी जीण देंदी, अर कदे तम। ए मन्ने जीण द्योगे के ना? मेरी भी सुण ल्यो, मैं के कहूँ सूं। वो मोनिका के बेरा ना के हो रह्या सै, वा तो दीदा नै पलटाए पड़ी सै, बाळां नै खोल रही सै, कदे किम बांडै अर कदे किम, मेरे तै किमे समझ नी आ रह्या। ए, ऐसा के हो गया उसका? ए माँ, चाल के तो देख ले एक बारी। इनका भी तीसरे दिन का हो गया भाई। देख के हो रह्या मोनिका के? आए बेशरम, सिर पर चुन्नी टेक ले ना, देखे तेरा सुसरा खड़्या। आए बेटी मोनिका, के हो रह्या सै तेरा? अरे के नौटंकी कर रही सै या? के कहे नौटंकी? छोरे, घणा बोलण लाग गया, लप्पो धोरै रह के। आए, देखिए, सुसरे नै छोरा कहवै। आए बेशरम, तेरै शर्म नी आंदी? सुसरा होगा तेरा, मेरा तो छोरा सै, माँ सूं इसकी, लिछमी। इसका मतलब मेरी दादस और माँ तेरी सासू। हाय, मेरी सासू, या कित तै आगी? इन्नै कई साल हो गए मरी नै भी। तेरे तो पंख खुल गए मेरे मरते, सारे घर की दादी बन गई तू। अच्छा, तू मेरी माँ है, पर मैं क्यूकर मान ल्यूं? मानेगा क्यों ना, मेरे गोलड़। छोटे से नै मैं तन्ने गोलड़ कहा करती, भूल गया? हाँ, पर इसमें पिछाणन आली कौन सी बात है? अच्छा, माँ पे शक करेगा? तू उन दिनां नै भूल गया जब तू तीसरी में पढ़्या करता अर एक दिन तेरे दस्त लाग रहे थे अर दसी ओड़ पैंट नै लेकर तू घरां आया था अर मन्ने तेरी खूब देही तोड़ी थी। बात तो सही सै, पर इस बात का मन्नै अर मेरी माँ नै बेरा था। माँ, माँ, तू आगी? बाबू, पायां नै के छुए सै, दाब दे, माँ सै तेरी या। बात तो सही कह सै। अरे रांड, कर ले सेवा, दोबारा सेवा करण का मौका मिल गया तन्ने। ईब कड़े तै आगी तू रांड, जिंदे जी नी तो ना जीण देई, अर ईब के जीण देवगी तू मन्नै? आए। जा ए, हलवा ल्या मेरे ती बणा के। मैं हलवा ल्याऊं बणा के? क्यों? तू क्यों ना? तू के आड़ै आ री सै? काम नी करेगी? ठीक सै माँ। ल्या, ल्या बेटी, ये तेरी सासू हलवा ए खाया करती। माँ, मैं जाऊं सूं, अर तन्ने कोई काम हो तो बता दिए। ठीक सै बेटा, संभाल अपणे काम नै। मैं आगी ना, मैं आप देख लूंगी इननै। चाल ए, हलवा बणा। इब दाब। आ री, कड़ै गई राजेश की माँ? ए काकी, आजा, घर आए हैं। तेरी माँ कित सै? ए काकी, वा तै काम लाग री सै। बता, किमे काम था? तेरी माँ तै काम था जीजी, बतळा लेती किमे दुख सुख की, पर तमनै तै वा काम ला राखी है इस उम्र में भी, बता। आ री, काम धाम करती रहेगी तै किमे हाथ गोडे चालते रहेंगे, अर ऊं भी म्हारै मोनिका की तबीयत घणी खराब हो री सै आजकल, अर वा उसकी सेवा पाणी में लाग री सै। तबीयत खराब सै, किमे खुशखबरी सै के? ए काकी, खुशखबरी ये सै, मोनिका में मेरी दादस आ री सै। के मतलब? मतलब यो के मेरी दादस का भूत आ रह्या सै। भूत? ए जीजी, मन्ने क्यों डराओ, मन्ने तो बहुत डर लाग्गै भूतां तै। अच्छा, फेर? फेर के था, वा मेरी सासू नै है ना, अपणे धोरे तै उठण ना देती। सही कह सै जीजी, वो भी उनका घणा लाड प्यार था। ए काकी, पहला का तो मन्नै बेरा नी, पर ईब तो उनकी कती न्यू रह है। मरे पाछे भी? और के? ठीक सै जीजी, कर ल्यो अपणी मोनिका, अपणी दादस की सेवा। अर सुण, पूत चाहे किसे का भी हो, सेवा पाणी तो तेरी जठाणी की होण लाग री सै। कहवै तो या ठीक सै, पर होया तो मेरी गेल भी धोखा सै। मन्नै न्यू सोची अक मेरी सेवा पाणी होवैगी, पर वा तै मन्नै भी अपणे आगे पाछे हांडाण लाग री सै। लागै है मन्नै उका भांडा फोड़ना पड़ेगा। आदेश महाराज। आदेश बच्चा, बोल, न्यू कुकर दुखी हो रहा सै? के बताऊं महाराज, लुगाइयां के बीच में फंस गया, अर वे भी तीन तीन। फेर जरूरी था तीनां तै ब्याह करणा? यूं मूरख कित तै भर्ती कर लिया महाराज? अरे यो मन्नै पाया था, पड़ोस के गाम में भिक्षा लेण गया था, ओड़ै टकरा गया अर मैं इसनै ठा ल्याया, तो अपणी बता। महाराज, दो तै मेरे छोरयां की बहू अर एक मेरी खुद की लुगाई, इननै तंग कर राख्या सूं। फेर ठा ले झोला झंडी अर बण जा तू भी बाबा। चेले, तू थोड़ी देर अपणा मुंह बंद नहीं राख सकता? तू आगे बता। महाराज, मेरे छोरे की बहू न्यू कह सै अक मेरे में दादस आ री सै, यानी मेरी माँ, पर मन्नै कोए भरोसा नहीं। फेर तू के चाहवै सै? चाहूं के सूं, बेरा तो मन्नै थारा भी सै अक तम कितने क ढोंगी सो, पर बहू नै तो ना बेरा। कुण कह हम ढोंगी हैं? चला जा, ना तो श्राप दे दूंगा। ओ, डट जा चेतानंद, साची कह दी, जणू आंख म्ह आंगली मार दी। तू एक काम कर, तू इसनै ले जा। अरे ओ, मरवावैगा के तू मन्नै? उसमें साची में भूतणी आ री होगी तै, अर वो भी लुगाई की जात, वे भी दो दो। कड़े का महाराज सै यो, जंग लड़न तै पहले ही हार गया, कित के पूरे पाड़ैगा यो? तू क्यूं मेरी नाक कटवावै सै? चला जा नै, और के माना दो मुट्ठी चून तै घालैगे। बहुत बढ़िया, तेरी दो मुट्ठी चून के चक्कर में मेरी देही बधवा दे तू। तम के ब्याह की बतलाओ सो, कोई सा चालेगा कि नहीं? मैं चालूंगा, पर मोटी दक्षिणा लूंगा, बता दिए पहले ही। ठीक सै, चाले। महाराज, यो काम तो कर देगा कि ना? आजा नै बे। फरवट चेला है मेरा, फरवट चेला। एक मिनट में न्यू नाचते हांडेंगे भूत नाचते। जा। ईब आया है मजा। तन्नै बहुत जीणा हराम करया है म्हारा। करड़े करड़े दाब दे। अरे सासू, पिंडे तो बहुत मोटे मोटे ले री तू, मरे पीछे भी तेरा कुछ नहीं घट्या। ले दादी। आए, इतनी वार लाग्या करै पाणी ल्याण में? अर सुणे, बर्फी खाऊंगी मैं। अच्छा, इब या दादी बणगी, सबनै फद्दू ला री सै। जी तै इसा करै है, इकी पोल खोल दूं, पर पिंकी, तू भी तै शामिल सै इसमें। के सोचण लागी छोटी बहू? कुछ ना दादी, ल्याऊं सूं। सासू मम्मी, मैं भी पेशाब पाणी कर आऊं। तड़के की बैठी, कदी आड़ै ही लिकड़ जा। जा, जा, मन्नै भी सोणा है। ठीक है सासू मम्मी। माँ री, ए माँ, मन्नै तेरे तै किमे बात करणी है, पर समझ में ना आ री, क्यूकर करूं? मुंह तै कर, और कड़ तै करेगी तू? अर तौली बोल, मन्नै भी नींद के मारे चक्कर आवैं। आजो महाराज, आजो। अलख निरंजन। आओ महाराज, आओ। या सै म्हारी कुटिया। अरे चेले, या कुटिया बणा रह्या तू? महल है पूरा का पूरा। अर न्यू बता, कित है वा भूतणी? के? ना, ना, तेरी माँ। हाँ, हाँ, चलो भीतर। तो किसनै ल्याया जा रोए? बाबा जी सैं। यू बांधेगा उसका पक्का जाप्ता। इसनै तो वा कच्चे नै खा जाएगी, पक्की लाई अपणी माँ नै। पर बाबू, आज तो वा मिठाई मांगे है। हाय, फिर दे दो ना उसनै मिठाई। अर भूतणी नै भूखी ना राख्या करते, क्यों महाराज? हाँ, ठीक है चंपा राणी। ऐ, तू भी सारे बेब्बे नै जाणै। और इसनै और के काम सै? देख राकेश के बाबू, तन्नै पाड़ बळती तै दिखगी अर पायां बळती ना दिखी। फिलहाल तो बाबा थारै खड़्या है ना। अर एक बात और, बाबा में बहुत शक्ति है। अरे चाची, तन्नै बाबा की शक्ति कद देख ली? बच्चा, सारी बात बताण की नी हुआ करै। कित सै वा? भीतर है बाबा जी वा तो। कुण सा चलेगा मेरी गेल्या? ना बाबा, तू ए जा एकला। अच्छा, बाबा का पूरा काळजा मान रहे हो? अच्छा, तन्नै चाहिए बर्फी लाडू, चटोरी बुढ़िया। तू कौण सै? मैं बाबा का बाबा, साधुआं का साधु, चेला ककड़नाथ। फिर याड़ै के करण आया है? आया नहीं हूँ, ल्याया गया हूँ। तेरा सुसरा, ना ना, सोरे द्वारा। ईब तेरी पकड़ के चोटी, तन्नै बाहर फेंकूंगा इस घर तै। मोनिका, जै यो साची ए शक्ति आळा बाबा होया तो खामखा के चिमटे लागेंगे। के सोचण लागी चेली? कुछ ना बाबा, तेरे तै दो बात करणी थी। अच्छा, बाबा की शक्ति तै डर के इब माफी मांगणा चाहवै है भूतणी? बाबा, भूतणी होगी जब तो माफी मांगेगी। मन्नै तो यो सारा ड्रामा कर राख्या था। मेरी उस सासू नै कती नाक में दम कर राख्या सै। सब दिन बस काम, काम अर बस काम। अर बाबा, उन्नै सबक सिखाण खातर यो ड्रामा करया था। इब तो सब किमे तेरे हाथ में है बाबा, बचा ले मन्नै। अच्छा, वाह ककड़नाथ, ये तो कमाल हो गया। सांप भी मर गया अर लाठी भी ना टूटी, अर तू भी बच गया। मैं क्यों करूं तेरी मदद? बाबा, जितने कहेगा ना, उतने रुपये दे दूंगी। ठीक सै चेली, तन्नै अपणा यो ढोंग खत्म करणा पड़ेगा। अर बाहर चाल, अपणे सासू सुसरे आगै न्यू कह दिए, बाबा नै तेरा इलाज कर दिया। ठीक सै बाबा, ठीक सै। अर ले, मुंह ना खोलिए बाहर। बहुत चंडाल भूत था, मुश्किलां काढ़्या भाई, ले काढ़ दक्षिणा। यू तो बहुत ठीक करया बाबा, मेरे हाथां में आंटण पड़ गई उसके पां दाब दाब के। मैं कहूँ थी ना थारे तै, बाबा में बहुत शक्ति है। ल्यो महाराज, आपने तो मेरा घर है ना, उजड़न तै बचा दिया। सारे दे दे। साचे में भूत था बाबा जी? हट लंडी की, हल्के में ले रही है बाबा नै। ठीक होगी। चाल ए पिंकी, सारा काम पड़्या है, कई दिन का कट्ठा हो रह्या है। चाल। जय हो महाराज। बाबा जी, चालो एक बार म्हारे घरां भी चालो, मन्नै पतरा दिखाणा है। अच्छा, अच्छा, ठीक है जी। ओम शांति। इसके भी काढ़ दियो भूत महाराज, ये भी गाल में बहुत धक्के खांदे फिरै सैं। आए पिंकी, के हो गया तेरे? इतने मोटे मोटे दीदे क्यां तै काढ़ रही है? पिंकी नी, तेरी बुआ शांति हूँ।